ஸ்ரீ குருபியூனமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் சக்கர தாழ்வார்க்கு சனிக்கிழமை மிக விசேஷமானது சங்கடங்களை போக்கி மங்காத செல்வத்தை சக்கர தாழ்வார் இவரை வணங்குவதால் பயம் தோஷங்கள் துன்பங்கள் அழியும் மன வலிமை கூடும் செல்வம் பெருகும் அவருக்குரிய விஷ்ணு தர்மத்தின் எழுபத்தெட்டாவது அத்தியாயம் மகாபலி இயற்றிய சுதர்ஷன ஸ்தோத்திரம் மிகவும் சக்தி வாய்ந்தது இதை சொல்வதால் அனைத்து விதமான பிரச்சனைகளும் மறைந்து போகும் ஆபத்துகள் விலகும் எதிரிகள் விலகுவர் மன நிம்மதி கிடைக்கும் நம் மனதில் தீயது வேகத்தை போன்றது நம் வாயால் சொல்லும் தீமைகள் நெருப்பை போன்றது எளிதில் சூடக்கூடியது இவை எல்லாவற்றிலிருந்தும் என்னையும் எல்லோரையும் அமைதிப்படுத்தி காத்தருள்வாயாக எந்த தீமை செய்திருந்தாலும் என் மீது கருணை காட்டுங்கள் எனது பாபங்கள் அழிக்கப்படட்டும் இந்த ஸ்தோத்திரம் அமைந்துள்ளது நம்ம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் மகாபலி கிருத்தம் ஸ்ரீ சுதர்ஷன ஸ்தோத்திரம் बलिरुवाच अनन्तस्य प्रमेयस्य विश्वमूर्तेर्महात्मनः नमामि चक्रिनश्चक्रं करसङ्गिसुदर्शनं सुदर्शनं सहस्रमिव सूर्याणां सङ्गातं विद्युतामिव कालाग्निमिव यच्चक्रं तद्विष्णोः प्रणमाम्यकं दुष्टराहुगलच्छेदशोणितारुणतारकं तन्नमामि शतनेमि सुदर्श णं यस्या रकेषु शक्राद्या लोकपालाव्यवस्थिताः तदन्तर्वसमुद्रास्तथैव मरुतां गणाः धारायां द्वादशादित्या समस्ताशहुताशनाः धाराजालेब्दयः सर्वेनाभिमध्ये प्रजापतिः समस्तनिमिष्व किल यस्य विद्याः प्रतिष्ठिताः यस्य रूपमनिर्देश्यमपि योगिभिरुत्तमैः यद्ब्रमत्सुरसङ्गानां तेजसः परिब्रह्मणम् दैत्यौ जसां च नाशाय तन्नमामि सुदर्शनं भ्रमन्मतमहावेगविभ्रान्ता किलकेचरं तन्नमामि हरिश्चक्रमनन्तारं सुदर्शनं नक्षत्रवद्वह्निकणव्याप्तं कृत्स्न्रं नभस्तलं तन्नमामि हरिश्चक्रं करसङ्गि महत् विशेषतो हरिर्गत्वा सर्वदेवमयंकरं दुर्वृत्तदैत्यमतनं जगतः परिपालकं तन्नमामि हरिश्चक्रं दैत्यचक्रहरं परं करोतु मे सदा शर्मद्धर्म ताञ्च प्रयातु मे प्रसादसुमुखे कृष्णे तस्य चक्रं सुदर्शनं स्वभावतेजसा युक्तं मध्याह्नार्कसमप्रभं प्रसीदसंयुगे रीनां महाकक्षं। विद्युज्ज्वालामहाकक्षं दहान्तर्ममयत्तमः जहिनो विषयग्राही मणोग्रहविचेष्टितं विस्फोटया किला मायां कुरुष्व विमलां मतिं एवं संस्तूयमानं तद्वह्निपिण्डोपमं महत् बभूव प्रकटं चक्रं दैत्यचक्रपतेस्तदा ददर्शसमहाबाहुप्रभामण्डलदुर्दृशम् अग्निज्वाला गतं ताम्रं तप्तचक्रमिवा परं भ्रमतस्तस्य चक्रस्य नाभिमध्ये महीपते त्रैलोक्यमखिलं दैत्यो दृष्टवान् भूर्भुवादिकं मेर्वाधीनखिलान् चैलान् गङ्गाद्यासरितस्तथा क्षीराब्धिप्रमुखा शाब्दीन् द्वीपान् जम्बाधिसंयितान् वैमानिकान् स गन्धर्वान् सूर्यादींश तथा ग्रहान् नक्षत्रतारकाशं शक्रादींश दिवौकसः रुद्रादित्यांश्च मरुतां साध्यानां च महीपते सन्निधानं निरीक्ष्यसौ दैत्यानां विस्मितोऽभवत् ततः प्रणम्यातिहरं सुराणामपारसारं परमायुधं हरेः नमो नमस्ते स्वितिदैत्यराजः प्रोवाच भूयोऽपि नमो नमस्ते यन्नो शुभं चेतसि वायुवेग यन्नो शुभं वाचि हुता यच्चाशुभं कायकृतं हरिस्तद्वरायुधं त्वं प्रशमं नयाशु प्रसीदसत्कारकृतं ममागम् प्रयातु ते नाशमनन्तवीर्य सतां च सन्मार्गवतां मनांसि स्थिरीभवन्त्वच्युतपादयुग्मे इति विष्णुधर्मेषु अष्टसप्ततितमोऽध्यायान्तर्गतं महाबलीकृतं श्रीसुदर्शनस्तोत्रं सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्